आजकल कहाँ पाबे, मेकअप करे में समय ल बिगाड़ डारे। हव, वह डोकरी मन मेकअप करथे। यहाँ भौंह ल काट डारथे, हाँ, दे ला। ई फबही ते गा छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले एला मुड़ देथे। कई झन तो पातर करत करत चुत्ता उड़ा डारथे। ऐ गया, सब्बो सर्रा गया। अउ ओकरो वहाँ आईब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे वो? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने ल देखथों त कहि देथों, "घू देव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वो। फब जाय तेकर नाम मेकअप। हाँ, दूसरा के मन भा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी अति सुंदरी हे, पहुंचे लग गे। कैलाश पहुंचिन त तो संत मन ल देख के शिव जी कथे, "आव, आव, आव संत मन।" "काम होही जी?" कथे, "कइसे नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शादी ल तुमन करत हो भइया, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे किहिस गा। तब तो देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबोन," कि मड़वा डार दिन, इसने नहीं, समियाना वाला, डारा के मड़वा। अउ चमाचम डारा डार दिन, रात के हो गे अंधियार, उहां कहां हलोजन पाबे इसने, कते ट्रांसफार्मर खींची कैलाश में, उहां लाइन वाइन नहीं हे। त कइसे करन यार, अंधियार हो गे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तब अंजोर होही, बड़े बड़े सांप।" इति देख ना, सांप निकलत हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अउ सांप मन ह मनी ल उलग दिन, एक दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी ल उलग दिन ते अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी, तब जादा अंजोर ह बेकार हे। तब तो एक्सीडेंट होथे, ओ ती ल हाईवा आथे, ए ती ल पिकअप जाथे, ये, ये, कथे, अउ का ये, ये होई तो। हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेंसा गे, अउ का हे? कइसे? त नेत्र सही जाय, ततका प्रकाश ठीक हे। एक काम करो यार, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। हाँ, रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। कइसे नहीं जलत? कथे उड़ गे हे, कहत रहे। वो उड़े नहीं दादा। मनी हा, वो तो उगलत देरी, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही बांची, बांच गे का बाजा, कहां के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ आम गांव में की। इहां हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी ल बलाओ, शुरू करी, कइसे करी? लड़ंगिया झरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुम तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका सुन डारिस ओ निशान आ गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे। ओ रेंगत रथे अइसे। मोला त कस टूटी होहे भइया के 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। गोंज गोंज के खाबोन कही। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उतर जाही। त जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे। तो कहा मार तो डारे हस, काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं। सही बात हे। एक ठन अउ, हाँ, एक गोला, ये सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। त ये गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहत अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। त तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर, अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग। त एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे। तेल हरदी लानत हे। शिव जी देखिस ओला, ये का हे? तेल हरदी, ये चिटिया विटिया नी चुपरों मैं। अई त ये त नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। अई रात भर चुपरा लागथे ते ह, रात भर चुपरहू कथे, हव। त एक काम करो, भभूत ला लानो। त भभूत ह तेको 2 किलो होही महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ला लान, 3 दिन चुपराबे त नी सिराय। चिता के राख, हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन। कइसे? हव, कोनो लानत रही तेला दूसर ओदा लानही तेला देखबे या, अरे मरथे तेला देखे के। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अरे तत्व मिल गे तेकर का छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। उही आदमी छुआ माने के। बोकरा बरस बरस करथे वो। बोकरा ह, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे। हे नी, तेला खाथे आदमी। मछरी, ते थूक दे लब ले लील दी। नी पतियाहू नी, त आज सांझ के जहू तरिया। अई कुड़ेरा वाला केहे दई राहत थूक के देखथन कहे। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हे। गड़बड़ होगे ना? हाँ, त कर्म ल बना के रखो रे भाई, उही आदमी छुआ माने के कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात के का छुआ, सब अपन अपन कर्म में सब बड़े हे। हे नी, कर्म बिगड़ गे त समझ जाओ छुआ माने के। हाँ, खाना हे तेला नी खा, अउ नी खाना हे तेला खात हे, तब उही आदमी छुआ माने के दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख ल तेल हरदी चढ़ात हे शिव जी करा, हे नी? एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे। खड़ेच खड़े देखबे का? हाँ, नी दिखाथे, कइसे करे? वो पार बइठ जाओ, करे। अइसे उधार घुच के वो पार बइठार देन, वो दिखी। अब खड़े चरा कबे तब कइसे बने बिचारी, कतक जुवार ले खड़े रहे। हाँ, ता बइठार दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता गा, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणि माला में। मणि माला में भैया खोजथे हनुमान मणि माला में। मणि माला में भैया खोजथे हनुमान मणि माला में। मणि माला में भैया खोजथे हनुमान मणि माला में। हे, हे। मंगल गान अंते तंते नी। ता, चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। तब तो नहाइन खोरइन अउ शिव जी सिंगार पसंद नहीं हे। अउ भभूत ल चुपर डारिस हो। भभूत चुपरिस हे, बागंबर ल बांध दिस कनिहा में, बड़े जान सांप ल लपेट दे, खुले झन दो कहा कही। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांपे सांप के मौर, अइसे, अइसे वाला मौर बांधो, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख ना देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं। सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर इहाँ कनपट में हदे में। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हदे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। त शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। हाँ, ले ठीक हे। मैं 2:30 बजे तक चले, ओकर बाद भजन करवा दे। अउ मन लगे, आरती हो गया, आरती समापन, अंतिम में कर दे। आरती बन जाए। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, तो चलो ताली बजा के भजन करो, तहन फेर बरात जाना हे शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पूछे ला रहिस का जनपथ बरात कामे जाबो का? बस ला करव ते माजदा ला के बोलेरो ला, जादा होही ट्रैक्टर, जादा आदमी हे ते कहे। अउ पूछे बर आ रहिस बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, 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 तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। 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 गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। शिव जी महाराज तैयार होय लग गे, ओतकी जुवार पहुंचिन कोन मन, हे नी, सब देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांधे मौर, हाँ, का के? सांपे सांप के मौर अइसे, जटा मुकुट अही मौर संवारा। हाँ, अइसे वाला मौर बांधो, अइसे। वो तो गाना बनेगा। पहली, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना। रखना, डोली सजा के रखना। लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। अब अब के गाना ला बोले सकस ना सुने सकस। सब तमाशा हो गे। त भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा। फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमाथे अउ कइसे लागत हे। तोला लागत हे, अइसे ओला लागत हे। दूसरे चलत रथे गाना, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमाथे जी, बिचारी। अतका तोला जनरल नॉलेज नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी। चलो, चलो, जल्दी बराती जाबो कही, तब तो देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचे लग गे। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। हे नी, अपन अपन वाहन में आथे देवता मन तैयारी करके, हे नी। सवारी होके आए लगे अउ जइसे देखिन हे, शंकर जी के दरबार पहुंचत हे देवता मन अपन अपन वाहन। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में देवता मन आए लग गे। अब बराती जात हे सजे संवरे हे। अब दूल्हा ला देखिन ते अकबका गे गा या। हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का हो गे कथे, देख न महाराज, हमन अतक सुंदर सजे संवरे हन, अउ ये दूल्हा ल देखबे जकहा बूता सही दिखथे। तुमन बने पहिरे हो ना, हाँ, छोड़ो जकहा बूता हे ते कहि दिस। ये एला शिव जी सुन डारिस, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत। हमर लइक ला हम बलाबो किहिस। अब भृंगी टेरे लग गे, अउ जइसे भृंगी टेरिस ना, तब भूत परेत मन ला नेवता मिल गे ददा। अजी कौ मुखहीन, कौ मुखहीन, विपुला मुख काहू। विपुला मुख काहू। विपुल नयना, जय हो। विपुल नयना, बहुपद बाहु। बहुपद बाहु। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भूत परेत मन ला नेवता मिल गे, भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे।" त मइनसे मुड़ी तबला काठा धरिन अपन बाजा, मइनसे खोपड़ी के, टाड़ा नांग, टिड़ी निंग, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा फेंस, फूट जाही त टोर लेबो। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी, अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चेंको रेंको, ता, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे त पाट दे, नी भून दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, तब तो भूत परेत मन अपन अपन वाहन में बइठिन अउ पहुंचे लग गे का कहाँ? शंकर जी के बरात आत हे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नंदिया बइला मा जावत हावे ना, मिरगा के छाला पहिरे हावे ना, हाथ डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला। वाला ना। भोले बाबा के बारात जाबो डमरू वाला के बारात। भोले बाबा के बारात जाबो डमरू वाला के बारात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, जइसे भूत प्रेत मन पहुंचिन हे कैलाश पर्वत, तो देवता मन देखिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू मन आही जी, बरात यहू मन जाही। कथे अब बलाए थे रे भइया रे, एमन ल बरात लेगबो तो उहाँ बेइज्जती हो जाही, बड़े घर के बेटी हे। एक काम करो, शिव जी ल बोलो, भले एमन ल नेवता रहे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे कहिके, तब हो जाव। त नारद पहुंच गे उहाँ, हर हर महादेव। कथे आव, आव नारद जी आव। कइसे? अब देवता मन संदेश भेजे हे महाराज, कइसे? भले भूत प्रेत ल नेवत डारे हस, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे। अइसे किहिस त तो भूत प्रेत मन घुसिया गे गा। हमन ल नइ लेवते त काबर, बरात नइ लेगे त काबर नेवते हे रे? हमन मसान गड्ढा म सुते रहितेन कहा। शिव जी कथे रे, मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो। सट ले आंसू ल पोंछ डारिन भूत प्रेत मन। शंकर जी थोरे बोलत हे यार, हमर अध्यक्ष हे, भूत प्रेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, नारद जी कथे काबर नइ लेगन कहात हो? वाह, वो बड़े घर के बेटी भाई, उहाँ बेइज्जती हो जाही, एमन ल लेगबो ते। अरे त एमन ल लेगबो त उंकर बेइज्जती होही, अउ नेवत डारे हंव, एमन ल नइ लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। त सबो के इज्जत बांच जाय रे भइया, ये बिहाव ल कैंसिल करो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो के इज्जत बांच जाय, ये बिहाव ल कैंसिल करो। हाँ, ये दे। आजकल तो जाय रथे त इज्जत ल बनाय बर तोला नेवता दे। आजकल शादी बर बिहाव बड़ विचित्र हो गे। तोला नेवता काबर दे हे कि हमर बेटा के शादी म आथे त हमर पाठ ल दाबही, भाई बरोबर खड़े रही, समाज के मन हमर कोई प्रकार के त्रुटि ल क्षमा करके इज्जत ल हमर बनाही कहिके। त जे परिवार के तपनी तपथे अजरहा। कइसे? बरात जा रही त ओकर भांटो मन तपनी तपाथे, नी त ओकर कका बबा मन तपनी तपाथे। दूल्हा के ददा ह चुपे रथे, लेकिन वो मन जादा पावर में रथे। हम दूल्हा के चाचा हे कथे, त कइसे कर डारबे ते? त तो ठोंकथे ओला। नी सके ते मन वहाँ ट्रैक्टर डहर लेगही अउ ठोंकही, चाचा चे ते जइसे पाबे तइसे करबे का कही। आजकल वो चलत, त पावर ल मत बता ददा, तोर कतका पावर हे ते तोर इज्जत सम्मान में दिख जाही। अब मंदे पी गड़बड़ करबे त थोरे जानही के ओकर कका हे कहिके। अब भांटो मन तो तपनी तपत हे अजरहा मन। तुंहर घर के मन ल नी कहा वो, वो हमर गांव डहर के भांटो मन ला कहा। हाँ, कहे सारा के शादी हो गे ते बबा, वो डेरोठी म दिया बारत हे। हाँ, मोर सारा हे ते हे। या तो नेंगा करे बर नाने हे, बने बने इज्जत ल बना के राख, त तिही या गड़बड़ करबे त कहाँ बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे सबो के इज्जत बांच जाय, ये बिहाव कैंसिल करो किहिस। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ये शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरय नी, अउ नी मरही त हमन ला दू चरही। ले लेगबो महाराज, लेकिन बिहाव कैंसिल मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन हमन अघवा के जाबो बराती किहिस। त शिव जी कथे खड़ते तो हो, एके संघरा जाबो कहि कहत हो का? कइसे? ले ठीक हे, तुमन अघवा के जाव, अउ बालूसाय खात रहो। अब ते हा कथे, मैं एकरे मन सनहूं, त दूल्हा जेकर सनही तेला त बराती कबे का? ते अघवा के जा, तोला कुकुर नी पूछे। बाप सही तो हे गा। ते अघवा के बराती जाय रहे ना, घरतिया मन कथे रे, "चलो रे, नाश्ता ल धरो।" बरतिया मन आ गे। कई झन पूछथे, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आहे गा। हाँ, चलो रे, लेगो। डबल मांगथे कहे। वो दूल्हा नी आही नी, तोला मुर्रा ल नी दे, मैं बता देथे। वो दूल्हा के त पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही त राजा बने। ये ओ देवता मन अघवा के जाबो कहिके बाजा तैयार करे लगिन गा। मृदंग बाजा, धी तीन ना, ना, धी तीन ना कहाथे। मृदंग बाजा, अब भूत प्रेत मन ला टेंशन हो गे देवता मन सन। हमन ला नी लेगन कहत रहिस रे, अच्छा बजाव रे, इंकर बाजा दब जाय कि। अब मन हाड़ा बाजाय ददा, एक भांवर घेरिन ओमन ला। अब ये मन शुरू करिन बजाय के। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। धड़नंग टिड़नी ठर्रस ठर्रस के मोरे को से चलिस उंकर बाजा। भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस के को। जब बाजा चलिस देवता मन कथे, "भगवान, इकर मन सन नी सकन तइसे लागथे।" हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे हो, अउ उहाँ बाजा म हारते हो, अइसे कहिके मन शुरू करे हे ददा। भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो मान। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो मान। टड़नांग टिड़नी, ठर्रस ठर्रस, चीकू। जब रेते के शुरू करिन, एमन मृदंग बजात हे। धिती ना, ना धी, तोर कहाँ के ना धिती नहीं। इहाँ खाड़ा बाजा चलत हे। देवता मन मुड़ी गड़िया दी, शिव जी हाँसे लग गे। हाँ, अभी कइसे हमन ला नी लेगन कहत रहे, हम लोग बजाएंगे कि। शिव जी कथे, "ले रे भाई, मोर बराती म तुहरे बाजा लगही।" ये भूत प्रेत मन खुश हो गे अउ देवता मन अपन अपन वाहन में चले लग गे। कहाँ? बराती हाथी म चढ़ के जात हे। त हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। देवता मन बराती पहुंचिन त दूल्हा ला देखे नी रहा। त गा, हे नी? इंद्र देवता ल देखिन हाथी म, कथे, "बस इच होही बहिनी दूल्हा," कहा। जाके पाँव परिन, "तिही दूल्हा अस बबा?" कथे, "नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, बीच में रहा विष्णु जी, ओला पाँव परिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी ल पाँव परे लग गे। हाँ, प्रणाम देव। हाँ। आगू में हे ते दूल्हा के नौकर हों कथे। "ते कोन अस बबा?" अइसे किहिस तब तो कहे लगे, "मैं दूल्हा के दोस्त हूँ दाई।" गाँव के मन खुश हो गे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सबले पाछू में रहे ब्रह्मा, चरमुड़िया। ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आगू में हे ते दूल्हा के नौकर हों कथे, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कथे। अउ ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे। दोस्त हों कहूँ त दाढ़ी पाक गे, कइसे करंव? कोन अस बबा? किहिस त अबक चबक में, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस। "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे ते। ओ भूत परेत में, अउ उल्टा बइठे हे नंदी में। नंदी के मुंह ओती हे त शंकर जी के मुंह एती हे। उल्टा, उल्टा बइठे हे, तेकर महत्व हे। पूछिन गा, हे नी देवता मन, "महाराज, आन दिन तो अइसे बइठो सीधा नंदी में, अउ आज कइसे उल्टा बइठे हो?" शिव जी कथे, "देख भई, आन दिन नंदी में बइठों त सीधा बइठों, काबर मोला दुनिया ल घूमना हे, दुनिया ल देखना हे। अउ आज मैं ह बरात जात हंव, त हमन अपन घर दुवार ल देखबो, ओकर घर ल नी देखन हम।" संदेश, बेटी ल ओकर घर ले मांगत हस ना, त वो बेटी से मतलब रख, ओकर चीज बस से मतलब मत रख। शिव जी के संदेश। कइसे? त आजकल मांगे ल जाथे त एके झन बेटी ही कथे रे, उच ल मांगबो। अउ तोर ससुर मरही तहन तोरे होही। अउ ओकर ले पहिली तें निपट जबे त तोर ह ओकर हो जाही। भई, गलत सोच मत राखता तो, काकर मरना खोजत हस ते। एक झन बेटी त उच ल मांगबो, तहन ओकर चीज हमर होही कथे या। अरे जही जात ह नी पुरे ददा, जमीन काकरो होहे आता। कतको बांटत हे, हे नी? हाँ, छत्तीसगढ़ बांटत हे, हे नी? वहाँ पाकिस्तान बंटई होगे, पाकिस्तान अउ भारत ह, हे नी? त अब राज्य बंटई होगे, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कई राज्य बढ़ गे, हे नी? त अब छत्तीसगढ़ में भाई भाई बांटा होथे, गांव गांव बांटत हे, अतका तोर सरहद हे, अतका हमर सरहद हे, कइसे? अब भाई भाई बांटत, अतका तोर बांटा हे, अतका मोर बांटा हे, अतका घर ह तोर हे, अतका ह मोर हे, अब मर गे त एको झन आज तक धरती ल कोनो बांटे सके? लेकिन हमन मूर्खता करत हन, बांटत रथन। बांटबो। कतको जमीन रहा तोर कर, 10 एकड़, 20 एकड़, 50 एकड़, लेकिन मरबे ना, त ढाई हाथ के जमीन तोला लेना पड़ही। जेकर गड्ढा कोड़बो, तेकर 1 रुपया मढ़ाथन हरिचंद के नाम से। जेकर चिता रचबो, तेकर 1 रुपया मढ़ाबे, अउ मढ़ा देव गा। ए जमीन ला खरीदो, त कोड़बो जी कथे। त अतका अकन जमीन ले हे, ते का मतलब? ते मरबे, त अउ ले लागही तोला। तेकर ले अंतिम समय में लेबे ददा, मरबे ततका जुवार ले 1 रुपया। ओकर रेट वेट नी बढ़े, न ओकर रजिस्ट्री के महत्व हे, न कहीं। ते 1 रुपया मढ़ा दे, वो जमीन तोरे, कोड़ अउ पटई हो। अउ 10 एकड़ जमीन राखे हस, त का काम के, तोला त अउ लेना पड़ही। त एके घांव ले ना भई, अउ का घेरी बेरी लेवई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहाथे बा, मैं तो अउ लेहूं गा, अभी जमीन रजिस्ट्री करवाए होते हैं। कहे लगी, इहाँ रजिस्ट्री होहे, उहाँ के नी हो। मरबे तब होही तोर रजिस्ट्री। 1 रुपया दे अउ रजिस्ट्री वजिस्ट्री सब, अउ जतका जही तेमन गवाही रही, दसकत पचला कड़िया डारही। हाँ, जादा होही त माटी डारही, ले। हाँ, रजिस्ट्री हो गया, पटई हो आज ले। उही जमीन हरे हमर, ढाई तीन हाथ के। कइसे? अउ अतका ले हन, बनाए हन ते हा, ओला नी बांटे सके। आते हवा त ते बो, ते मर जबे त दूसरा बोही, वहू मरही त अउ बोही। कइसे? हाँ। त जमीन काकरो होइच नहीं आज तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ओला अपन अपन कथन, अपन नी होय ददा। वो जियत हस तब तक किराए के घर में हस, है नी? अब बोत खात रह, मरबे तहन तोला अउ लेना पड़ही, अउ पटाबे, अउ जमीन दूसरा के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का मतलब हे ओकर पीछे दौड़ना? जियन हन त शांति से जियन, उही जमीन बर मरत हन, जोरू अउ जमीन, मई लोगन के झगरा अउ जमीन के झगरा ही महाभारत करवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ओ झंझटे मत फंसा, है नी? हाँ, का ले कमाबे, तोर जियत ले खाबे, अउ कतक लेग थोरे जाबे उहाँ, ओ जमीन रहेच रहे। त मैं मर जाहूं त मोरो नी होय, अउ ते मरबे तोरो नी होय, त का मतलब? ओकर बर झंझट करे से ले, तिही बड़े आदमी बन जा, जा। काकरो बेईमानी करबे ते ठीक नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो झंझट मत पालव, जीवन में शांतिपूर्वक जीवन जियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, है नी, भूत परेत मन बराती चले आत रहाय, तग, है नी, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, है नी? ता अभी हमर कथा चलत हे टेका पार में गा। अब इसने समापन के दिन आइस वो कविता वासनिक, ये गाना ल गाए हे। कविता वासनिक अइसे कथा सुनिस, पाँव आ परिस तहन कथे, मैं तोर फैन हों महाराज कथे। त कब के? ये गाना ल कब के गाए हस? पता ले जा गाड़ी वाला ला। वाह, एला त मैं 82 में गाए हों गा। अइसे कहिस ना, त मैं कहेंव, मैं तोर फैन हों। काबर? 82 में त मोर नेरवा नी सिरजे रिहिस। त 86 के मोर जनम हे। अब 82 में गाए हस, त मैं तोर फैन हों भाई। अइसे कहेंव। त आज ले गाना ल गाबे त उसनेच लागथे भाई। अउ कम दिन होगे गा, वो 82 के गाना हे। हमर 86 के जनम, त 10 तारीख के का? हाँ, ये दे 2 अप्रैल के मोर 40 साल पूरिस हे, पूरा 40 साल 8 दिन होत हे आज मोला ये भवसागर में आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 40 साल 8 दिन, आठवां दिन हे आज। 40 साल पूर गे, अब कोन जनी कइसे होही, देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, अउ 40 साल नी पूरे रहे, पहिली कीर्तन में आंव ना। हाँ। है? ले जान दे, नहाकन दे। हव, शादी हे ते महू ल बइठार लेतिस ददा, कइको आहे नंदी बाबा। ले बइठव। ले ना, तुंहर डहन नइ आय, तुमन काबर गदबदात? पानी, गरम पानी। हाँ, ले बइठव, निकलन दे ओला। नंदी महाराज हे, कथा सुने बर वो आय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब ले बैठ जाओ। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, सुंदर शंकर जी नांदे बइला म आथे, जे देखे ते भागे गा, भड़ंग ले कपाट ल दे, दिनमान कपाट देथस कहे घर के मन। वो जियत रही तो बराती ल परघही वो। हमर गांव के मन नी बांचन, लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसर गे। अरे आ ना रे, निकल कथे, नी बांचन हमर गांव के मन। कहाँ सरबत पियइया अउ कहाँ दरी जठइया ददा, ये भूत परेत मन ला देखिस नी, ते जम्मो हिमाचल नगरी के मन सब कपाट बेड़ी दे दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, एकरे सेती एमन ला नी लानन कहत रहेन जी, अतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, अब ये भूत परेत मन आइन ते हमन ला कुकुर नी पूछत हे कहा। ये बात ला नारद सुन डारिस। नारद कथे, हिमाचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए। कइसे? सब देवता अतिथि स्वागत तो करो। हिमाचल कथे, अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने, वो देवता हे। चलो स्वागत करो, चलो। का करे, दरी जठइया अउ सरबत पियइया मन आइन। दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब? एक झन तो ओइरछा म झूलत रहा। आ ना कथे, नहीं बने लागत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवता मन ल बने देखे देखे ल भाए गा, सरबत पियइन ओ मन ल। अब भूत मन डहर गिस, तब मुंह नइ हे, ते आघू म बइठे, मुंहच नइ हे वो भूत के। लीजिए कथे, मोर नी जमे, एला दे किहिस। अउ फेर आगे बढ़िस त जगह जगह मुंह, वो दू गिलास धर डारिस। ते कइसे दू गिलास धरथस जी? कथे, त नी देखत हस, एकर मुंह नइ हे तेला। अउ एकर बाटल कोन पी? हम पिएंगे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आगे बढ़िस त एक झन रहय ठुठवा, हाथे नइ हे त कामे धरे बिचारा, त जगह जगह हाथ वाला रहय ते धरिस दू गिलास। तुमन कइसे दू दू गिलास? त नी देखत हस गा, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। लीजिए सरबत कथे, त मुंह ओती रहय, ओती गिस। लीजिए सरबत कथे, वो पार जाना, त मुंह तेती, हाथ ह तोती, दोकहा किहिस। एक हाथ से एक मरन धरबो, अइसे लेगबो। त उहां जेवनासा म बइठिन गा, भात खाए बर। त मुंह नइ हे ते आगू में, पानी नी पिए ते भात ल खाही, ओला पतरीच नी दिन बिचारा ल। फेर आगे बढ़िस त जगह जगह मुंह, ओला एक ठन पतरी देत रहय। हाँ, मुंह वाला कथे, "सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अउ ये मन ला? कथे, "इहां ल बांचही त लेगबे" किहिस। अउ जठइस गा पतरी गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, पुरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई?" कहा। 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे गा, ये भात खाही धुन सुतही, ता, अइ नी। अब खइन जेवनासा करिन, ओकर बाद शिव जी ल बलइन भोजन बर। शिव जी कथे, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नी खांव बरी वरी ल" किहिस। बरी बनाए के घलोक तरीका हे, अच्छा घाम करत त बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे। ता, बरी बनात हस ते बने, कई जगह हमरो मन बर रांधथे। महाराज मन आए गा रांध देव कही। कई घर बरी अइसे धरबे त बने लस ले वाला, कई घर अइसे धरबे त गोटारा पथरा सही। वो दुआर में छटक जाही तेला थोरे चाबबे रे भई। ता गा, हाँ, मुनगा ह झिके के, जरी ह चाबे के, अउ बरी ह चिमटे के। अइसे चिमटा जाए वो बरी, ते बरी, वो अइसे करत हस ते ह, अंगठा म अइसे। उसने थोरे बरी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, तो सुंदर भोजन प्राप्त करिन अउ जेवनासा दिस त मैना माता आरती धर के आत रहय गा स्वागत करे बर शिव जी के। वो दूल्हा ला देखे नहीं रहय, तब मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे शंकर जी, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट अहि मौर सवारा, सांपे सांप के मौर अउ भूत प्रेत मन अगल बगल। जइसे मैना माता आइस हे, ते थारी ल पटक डारिस गा दूल्हा ल देख के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थारी ल पटक के रेंग गे। हाँ, दूल्हा के अपमान होगे समझत हे देवता मन। ओहो, अब शादी नहीं होय जी। ले दे के ला बर बिहाव बर मनाए रहे। ये तो थारी ल पटक के चल दिस, बड़ा अपमान होगे शिव जी के कहा। अउ शिव जी ल पूछिस नारद, ओहो, आरती तक नहीं करतिस महाराज, तोर अपमान होगे कथे। शिव जी कथे, का अपमान? वो तो मोर सम्मान करे हे गा। त थारी ल पटकिस ते में का सम्मान हे महाराज? ते समझत नहीं हस किहिस। कइसे? एक लोटा पानी धर के आत रहिस वो, गोड़ ल धोहूं कहिके। त तो मोर जटा में तो गंगा भरा हे। काला एक कनी छीतहूं दई, ये तो खुदे गंगा धरे कहिके, वो लोटा के पानी ल फेंक दिस जी किहिस। त आरती ल करतिस गा, त नी देखत हस गा, दूध के चंदा चमकत हे तेला, एमे बाती लागे न तेल लागे, वो तो इसने चमकत हे। अउ नानचन जोगनी बरोबर ल काला करहूं कहिके दिया ल फेंक दिस। त चंदन ल लगा देतिस गा, अब त्रिपुंड चंदन लगे, माथा भर तेल नी देखत हस, अतकी बड़ टिकली असन लगा का करहूं कहिके चंदन ल फेंक दिस जी। त शंकर जी अमंगल में मंगल खोजइया। त गा, अजी मंगल भवन, मंगल भवन, अमंगल हारी। उमा सहिता, उमा सहित, जेहि जपत पुरारी। उमा सहित, उमा सहित, जेहि जपत पुरारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मंगल में अमंगल हे नी? हाँ, मंगल करइया अमंगल, मंगल कर देथे भोलेनाथ महाराज। ये सुंदर परघा के लेगिन, अब मैना माता पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, दूसरे दुख ला जोड़ जोड़ के। ये टिपेच में रहिथे आंसू माता मन, दाई मन के। ई, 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 ते पलल ले बांधा फूट जाय। हमन मन के सोखर्रा पर गे। हाँ, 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 कभी तभो नहीं निकले। छोकरा मन के, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रो। अउ दाई मन साल भर में तीजा जाथे, तिहां रोथे। अई कब आए नोनी कथे, परन दिन आहूं भौजी, बने बने रथस या, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां, वो टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहथे, कहां जाथे वो? हैं? हरकट्टा तरिया में जाथे का? मुंह म आथे ना? अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हंव, सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हे अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। रोए लग गे मैना, वो नारद के मैं का बिगाड़ेंव बेटी, तइसने दूल्हा भेजे हे, कहिके रोवत रहय। ओतकी जुवार नारद जी पहुंच गे। मैना, जेला जकहा बूता कहाथस तू त अजर अमर पति वो, ओकरे नाम तो अमरनाथ हे। कइसे? हाँ। अब जेला बेटी कहिके रोवत हस ना, ते तोर बेटी नहीं होय, वो जगत के माता हे। तोर भाग ल संहरा, तोर बेटी बन के आगे होते। त मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरिन वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, तैं पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, तैं पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, तैं पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। माता पार्वती ल सिंगार करे लग गे। कोन मन? मैना। हाँ, मंडप में ले गव। उही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय, उही त अमरनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब तो माता के सिंगार करत हे अउ लेगे लग गे कहाँ? मंडप में माता ल सिंगार करके, 16 सिंगार करके, लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके, लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके, लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हंव वो। वो चना भूज धरे तेला बता दे, भजे ल कहाथे कदे। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हंव वो, गंगा जल छिड़का हंव। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हंव वो, गंगा जल छिड़का हंव। चंदन काठ के पिड़हा मंगा के, जमुना पाँव पखारंव वो, जमुना पाँव पखारंव। चंदन काठ के पिड़हा मढ़ा के, यमुना पाँव पखारंव वो, यमुना पाँव पखारंव। 16 सिंगार करके, लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके, लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके, लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल बइठारिन अउ शिव जी पहुंच गे, तब तो गांठ जोड़ दिन गा दोनों झन। अउ साखोचार पढ़े बर नारद जी बइठ गे। त गा, हाँ, पूजा करवाथे, मुनि अनुशासन गणपति, अउ पूजेंव शंभु भवानी। त गणपति पूजा करे हे, आदि देव हे गणपति, जइसे शिव जी हे तइसने पार्वती अउ शिव जी गणपति कर आवाहन करत हे, मुनि अनुशासन गणपति, अउ पूजेंव शंभु भवानी। पूजा करे लग गे तब गांठ जोड़ दिन, पूजा करवाइन त साखोचार शुरू होई, तब तीन पीढ़ी के नाव ल बता महाराज, हे नी? अउ नी तीन झन के नाव ल बता, तोर पिता के नाव, ओकर पिता के नाव। हव, कम से कम ब्रह्मा के जी पोट पोट हो गे हे भगवान, मैं दूल्हा के ददा हूँ कहि देहूँ, अउ ये अंते नाव धर दिही त मोर क्रेडिट बिगड़ जाही, कइसे करंव? तब शिव जी कहे लगे, मोर पिता के नाव कथस जी? कथे, हव। मेरे पिता ब्रह्मा को जान, अइसे कहि दिस गा। मेरे पिता ब्रह्मा को जान। ब्रह्मा के आंख में आंसू आगे, वाह प्रभु, ते मोर लाज ला राख दे। हव। मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, अउ विष्णु के पिता हम ही को जानो कहि दिस। मोर ददा ब्रह्मा, ब्रह्मा के ददा विष्णु, अउ विष्णु के ददा मैं। ले, अतका म बन जाही काम ह? कथे, हव महाराज, ये सबके ददा तो हरे। मेरे ददा हे नहीं, ब्रह्मा, ब्रह्मा के ददा विष्णु अउ विष्णु के ददा मैं। अब तीन पीढ़ी के जी अतका हो गे, अब चल काम ला शुरू कर। ये दे, 21 पीढ़ी का देता हूँ, घुमा देते हूँ कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। साखोचार होय लग गे, पूजा पाठ करवाय लग गे ब्राह्मण देवता। अब पूजा उजा होइस हे, ओकर बाद भांवर परिस अउ भांवर के बाद धर्म टीका होत हे शिव जी अउ पार्वती के। हिमांचल अउ मैना चरण पखारत हे, धर्म टीका शुरू हो गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आओ मोरो दाई, धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पंचहर वो, अचहर पंचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पंचहर वो, अचहर पंचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। हाँ, भैया जी के ओर से 51 में द्रव्य दान अर्पण, शिव जी अउ पार्वती के भगवान मनोकामना पूर्ण करे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आओ मोरो दाई, धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पंचहर वो, अचहर पंचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पंचहर वो, अचहर पंचहर, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आओ मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छूट डारे। हाँ। कुणाल साहू, डेविड साहू, प्रमोद साहू नवागांव से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। 51 में भगवान के मनोकामना पूर्ण करे। अउ ले उही कर ले अर्पण करो, चढ़े के जरूरत नहीं है। आओ, उही कर ले अर्पण कर दो। दूर से चढ़े के जरूरत नहीं है, उही कर ले अर्पण करो। आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छूट डारे हो, आओ मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। सुंदर धर्म टीका हो लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर। ओकर बाद बिदा होए लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हँव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हँव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हँव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हँव मोर बेटी। अभी नहीं तो आवँव बेटी, अभी नहीं तो आवँव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर बराती बिदा होए लगे। हाँ, अब बिदा हो। हेलो। बिदा होए लगे सुंदर, बराती चले जात हे तहाँ नादिया बइला म बइठ के कैलाश पर्वत वापस होए लगे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती वापस कैलाश पर्वत जात हे, माता मन सब द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। छतरू सिंह, हाँ, भेड़ी कोर से, ग्राम खारा से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की। जय। माता मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत पहुंच गे अउ दोनों झन विराजमान होए त शिव जी हाथ के पानी नइ पीस, हाँ, पार्वती के न ओकर सन गोठियाइस बतराइस नहीं गा। कइसे हो जाथे, कोन कोन हावे ओकर जी? माइक बंद हो जात। ओमन ल घुचाओ कले, खाली आदमी चलो। काबर ते अब्बड़ अकन सकले रथस, ते माइके वाला रहना ओकर। यारी दोस्ती करबे तोर गड़बड़ होही। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर शिव जी महाराज तपस्या में बइठ गे, पार्वती ल बड़ा दुख होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, ये जब ले हमला शादी करके लाने हे त अब गोठियाए न बतराए त कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूखे न भूखे, अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी 10 साल ले आंखी कान मूंद के बइठ गे। पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने, रोए लग गे गा। एक दिन शिव जी म देख पारिस, ओह का मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे। अई संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ देखिस का, शंकर जी के जटा में एक झन माईलोगन चघे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके लाने हे तेकर सन गोठियात बतरात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा माईलोगन चघ गे। उसने देखबे सहिबे, तुमन सहू का दाई मन? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माईलोगन ले स्कूटी में घुमाही। अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं बइठार के लेग कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखाही बइठार के लानत हस। अरे वो तो काका के बेटी, वो कथा सुने आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में घलोक शंका होगे, ये कोन हे? एकर तरवा म चघे हे ते। अब ये कब आंखी उघारे तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी तपस्या ल जाग गे ददा, अउ जागिस त शिव जी ल कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला शादी करके काबर लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती, अब जानबो कहिके पूछत हन महाराज, हे नी? ये कोन हे तेला बता। त तिही पूछ ले न भई कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहय पार्वती के, घुसिया गे पार्वती। कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते ह बोल? अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। वो जटा म बइठे ते कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, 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 शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से। बहती है गंगा धारा, गर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। गुस्सिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। झगरा होथे ते मन एला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े हमर मन के। अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा होय लग गे ददा, शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, "हटा न पार्वती।" कथे, "तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं।" एक ठन चीज अउ हे महाराज। कइसे? ये का मुड़ी के माला हे, संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई? ये भूत ला जपथे, परेत ला जपथे। अइसे कहिके का मुड़ी तेला बता, जानना चाहती है पार्वती कहिके, अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमन में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? हाँ। शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिने। 1, 2, 3, 4, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए हे दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती है, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए शिव जी जागिस त 10 साल बाद जागे शंकर जी, तब पति के सेवा करत हे पार्वती गर्भ गुफा में। दाम्पत्य सूत्र जुड़ गे, मध्य दिवस के बात हे। हाँ, पार्वती अउ शिव जी दाम्पत्य सूत्र में रत हे ददा। उही समय में देवता मन सकला गे, त गा, वही समय में देवता आगे। वही समय में देवता आगे। वही समय में देवता आवे। वही समय में देवता आवे। मन में विचार जी करते। मन में विचार जी करते। मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आवे। वही समय में देवता आवे। उही समय में देवता मन प्रकट होगे। अब प्रकट होइस त देवता मन कथे, या, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन भइया, अउ लइका के पता न कहीं पता। त एक काम करो, चलो शिव जी कर जाबो। नी जा, एक झन ल भेजे रेहेन भइया, भुर्री ले साग। हमन ल भर भर ले बार दिही। त कइसे? त ब्रह्म ऋषि मन ल भेजो। तो सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। सनकादिक ऋषि, हाँ, तुही मन जातेव गुरुजी, अउ शिव जी ल कहि देतेव, ओकरे बेटा आही ते तारकासुर ल मारही, त किरपा कर देतेव। ये तब तो साधु मन पहुंचे लगे शंकर जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, पतिया चढ़ाबो। बेले चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेल के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, नाग वाले बाबा। जय हो, हे नाग वाले बाबा गा, हे नाग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज दाम्पत्य सूत्र म जुड़े अउ साधु मन पहुंच गे गा। साधु मन ल का हे, खड़ा खड़ा प्रवेश करी। हव, अब भाई बहू बेटी आराम करत हे कक्ष में, बहू बेटा हे तब खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अब ये साधु मन ल का हे, खड़ा खड़ा पहुंच गे। हव, देखिन पार्वती सेवा करत रहे, शरमा गे गा। साधु मन घलोक शरमा गे। पार्वती घुसिया गे शंकर जी बर, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे। हम शरम के मारे मरत हन, तोर का जाही। शिव जी के दिमाग गरम होगे, कोन हे रे मोला गारी खवाथे ते? दिगंबर, बघवा खर्री नइ हे ददा। अब डमरू त्रिशूल धर के निकल गे शिव जी महाराज। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइगे। नाचथे भोला मगन होइगे, नाचथे भोला मगन होइगे। नाचथे भोला मगन होइगे, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर डमरू त्रिशूल धरे हे। शिव जी निकले लग गे त देवता मन घबरा गे। शिव जी क्रोध रहय गा। शिव जी ल प्रणाम करे लग गे ब्रह्म ऋषि मन, प्रणाम महाराज, कथे खुश रहो। देवता मन ल देख के कहे लग गे, किस ले आए हो बोलो? कथे, हमन ह दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज। कइसे? अब लइका के पता न कहीं पता, शिव जी घुसिया गे, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? अब तोरे लइका मारही किही तब आए हन गा। शिव जी के दिमाग गरम रहय, अभी दे देंव का लइका, बोल, अभी देंव का? शिव देवता मन कथे, अई नी, लइका बर तो 10 महीना लागथे का जी कहा। अउ त 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे। अरे then then भइया, देवइया देथे तोर का जाय। ये दे, ले दे दे महाराज की। शिव जी शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस हे तब का बन गे? एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राजकुमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, अई नी, लइका बन गे। हाँ, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ लइका बनिस तेला देवता मन देखिन, कहे लगे, जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, नेरवा नी झरे हे ते मारही यार, हमन अमृत पिए हन तेला भका भक देत हे। यहू शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं होय रे, जा रे, 16 साल के हो जा किहिस। वो लइका 16 साल के बाढ़ गे, तभो ले देवता मन विश्वास नहीं करत हे, सोक सोकहा कन हे, अभी उपज के खड़े होय ते मारे सकही। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं होय जी, जा रे ते छह ठन मुड़ी हो जाय तोर किहिस। त वो लइका छह ठन मुड़ी हो गे अउ छह ठन मुड़ी बरोबर शरीर। हाँ, देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भइया। नहीं, नहीं, तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कहे लगे, षट मतलब छह, आनंद मतलब मुड़ी, ये लइका के नाम एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। जय हो। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम सदानन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भैया जी मन द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, पंडा राजावर 20 रुपया, मुंशी, हाँ, मावरे का? माफरे? हाँ, इनकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपया, गौतम, हाँ, भंडली के ओर से 50 रुपया, अमृत भानेश्वर के ओर से 50 रुपया, कितेश नारायण 50 रुपया और डोंगरे सर जी के ओर से 100 रुपया, मेलाराम 50 रुपया, तोरन ठाकरे 100 रुपया और दानेश्वर 50 रुपया, ओम प्रकाश वर्मा 50 रुपया, राम अवतार निषाद जी 100 रुपया और तारन राजवर के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर, एकर नाम सदानन होही के तिलक सार दिन। शिव जी भाला दे दिस अउ देवता मन ल कथे, अपन अपन अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। त कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म, सब अर्पण करिन। अब देवता मन के, हाँ, सेनापति बना दिस ददा ओला। अब मजूर में बइठिस अउ देवता मन सन तारकासुर ल मारे बर पहुंचे लग गे। अजी बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तारकासुर अउ सदानंद महाराज में लड़ाई छिड़ गे, देवता अउ दानव। हाँ, लड़त भले लड़िन, उठाइन फाइबर अउ मार दिस गा छाती में तारकासुर के। तारकासुर के राम नाम सत्य हो गे। लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जे मन भागिन ते मन पताल लोक भाग गे। ए तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे तो मर गे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन मुक्त हो गे तो इंद्र देवता बइठ गे गद्दी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गद्दी में बइठिस इंद्र देव ना, तब कहे लगे, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे, देखो रे भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन अमृत पिए रहे हो, करम ल बिगाड़े हो त मार खाए जी। वो गद्दी ल पाके अतका बिगड़ गे त मरत ले मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो करम ल बना के रखो। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा ल दुख देबे दुख पाबे अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई बात ल बाबा तुलसी रामायण में लिख दे, परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीरा सम नहीं अधमाई। तब पर के, है नी, हित के बरोबर कोई पुण्य नहीं है, अउ पर के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता हो, त दानव हो, त मानव हो, कर्म ल बिगाड़े मतलब तो सजा के प्राप्ति होही, कर्म ल अच्छा बनाबे तब ओकर अच्छा फल प्राप्ति होही। तो ये भाव लेके कथा ला शिव विवाह के प्रसंग आपके बीच में रखे रहेन, है नी? तो बेटा ल कर्मवीर हो, है नी? अच्छा कर्म बन गे, एकरे सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। ये तो कर्म, बेटा बहू के कर्म अच्छा रहा, है नी? सियान अच्छा धर्म में रबो तब बेटी बेटा मन अच्छा रही, अउ बेटी बेटा अच्छा है तो वंश बढ़िया बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आपके बीच में रखे रहेन। अउ बड़ा पुण्यात्माशाली, हाँ, आमगांव अउ समस्त आसपास से आए हुए श्रोता समाज, जे भगवत कथा श्रवण करत हव, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे, जीवन में साक्षी रहे। अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो। अब अइसने कथा होते रहय। अउ आन साल आबो तब शिव पुराण कबो अब। 3 दिन, 5 दिन खड़होरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आबो तब, हाँ, भागवत कथा हो या शिव पुराण हो, हाँ, तब आबो कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा।